इंटरनेट की दुनिया में इंसानों के लिए बेहद आसान और अविश्वसनीय कार्य चुटकियों में, हथेलियों में सर्विस प्राप्त हो रहे हैं। वैसे ही सर्विस समाचार जगत की, सबकी हथेलियों पे यानी मोबाइल पे पल पल की खबर हम सभी तक पहुंच रहे हैं। लोगों को अब घर जाकर टीवी खोलकर खंगालने की जरूरत नहीं पड़ती है। कारण है इंटरनेट का दबदबा। मोबाइल डिवाइस के उपयोग में निरंतर वृद्धि के साथ इंटरनेट समाचार तेजी से मोबाइल फर्स्ट दर्शकों के लिए डिजाइन किया जाएगा। समाचार आउटलेट्स के लिए उत्तरदायी design, mobile apps और मोबाइल अनुकूल सामग्री महत्वपूर्ण रहेगी। इसी बीच समाचार जगत में इंटरनेट की सुविधा लेकर लोग पेशेवर, प्रोफेशनली हो या अनप्रोफेशनली, लोग सोशल मीडिया के जरिए समाचार लोगों तक पहुंचा पा रहे हैं। इसी बीच कई सामाजिक नियमों का उल्लंघन भी होता आ रहा है। फायदा भी है और नुकसान भी। ऑनलाइन खबरों में भरोसे का मुद्दा प्रमुख रहेगा। गलत सूचना और फर्जी खबरों से निपटने के प्रयासों से रिपोर्टिंग में अधिक तथ्य जांच यानी फैक्ट चेकिंग, सत्यापन और पारदर्शिता यानी verification and transparency in reporting आएगी। संगठित तौर पर नियमों का बंधन ना होने के कारण व्यक्तिकरण, वीडियो और मल्टीमीडिया, मोबाइल की अहमियत, विश्वास और सत्यापन, trust and verification, data privacy, इन सारे बातों को मद्देनजर रखते हुए तथा चर्चा करने आज कार्बी आंगलोंग दीफू नगर में Digital Media Union of Karbi Anglong नाम का एक पत्रकार संघ का निर्माण किया गया। इस बैठक का आयोजन किया गया कासा स्टेडियम के नजदीक हाम्बी रेस्टोरेंट में, जिनमें कई कार्बी आंगलोंग के मशहूर न्यूज़ चैनल्स व पत्रकार सम्मिलित हुए। कथित तौर पर दीफू प्रेस क्लब के अध्यक्ष बोरसिंग रोंगफार मुख्य अतिथि के रूप में शामिल हुए। साथ ही वरिष्ठ पत्रकार सुशांत रॉय भी शामिल रहे और आज की इस पत्रकार संघ के अध्यक्ष बने वरिष्ठ पत्रकार प्रशांत रोंगहांग, सचिव बने वरिष्ठ पत्रकार रांगसिना तिसो और कार्बी आंगलोंग के विभिन्न प्रसिद्ध न्यूज़ चैनलों द्वारा आज इस बैठक में सहमति जताई, ताकि आगे चलकर समाज को नुकसान ना पहुंचे और पत्रकारिता नियमों के दायरे में हो, साथ ही संरक्षण भी। दीफू से संवाददाता विशाल नाथ का रिपोर्ट, एनएन वार्ता, north east India. এই তাৰিখত আজিৰ দিনত মানে আমি ইয়াত এটা Digital Media of Karbi Anglong, Digital Media Union of Karbi Anglong বুলি এটা আমব্ৰেলা গঠন কৰিলোঁ। গঠন কৰাৰ পিছত আমি বহুতখিনি কৰি যাম। Media Union of Karbi Anglong amahang patheklo. Laso asong amahang pathek nangkok abang lapulo, nelitum digital media kesung keboi dopik. Lasi laso kesung keboi aphan nelitum kachesong aphan, kesung keboi along an nelitum kaike dorapet pen laso kesung kachesong aphansi nelitum pini laso amahang, asong amahang pathekpon nangkoklo. Lasi laso asong along nangkedodunde atum an sitame dak nangkedodunpet pen laso asong nangpatang pen itum la digital akesung keboi along an mo ephrang kevang along sitame nangcherap chetodun-etji aphansi ne chiningrilo. La-ansi ingtonkol. Kardom.